प्रणाम भैया लोग, हमारे चैनल को सब्सक्राइब कर लिए। आप लोग स्वागत करते हैं अपन चैनल भोजपुरी फैंस क्लब में। छलकता जौनिया यूट्यूब पे 2000 करोड़ पार कर गई बा। ओकरा खुशी में ओकरा बारे में पेपर में भी निकलल बा और वही के पेपर में निकलला खुशी के बारे में का खास बात बा हम बतावत तनी कि पवन सिंह अपन ऑफिशियल पेज से, यानी ऑफिशियल पेज कहीं यूट्यूब पे जौन ऑफिशियल उनका प्रोफाइल बा उससे पूरा लोगों के दर्शकन के थैंक्स बोलले बाड़े, धन्यवाद बोलले बाड़े। ई फोटो जौन बा हम ओइजे से डाउनलोड कइले बानी, ओकर ऑफिशियल प्रोफाइल बा, वहाँ से उ सब दर्शकन के ई न्यूज़ तो हमरा पहले ही पता चल चुकल रहे, आप लोग को बता भी चुकल बानी हम न्यूज़। लेकिन हम एक बात के पवन सिंह अपन ऑफिशियल प्रोफाइल से लोगों के थैंक्स करे बाड़े कि थैंक्स फ्रेंड फॉर सपोर्ट मी, ऐसे कुछ कहले बाड़े। आप लोग के वजह से आप लोग जानते बानी कौन स्टाइल में बोले कि दर्शक ही हमारे भगवान हो और भगवान जौन जहन तौन हम करेंगे, भगवान जौन जाए। तो पवन सिंह खातिर कहते रहे कि 2016 हमारा खातिर बहुत ही खुश में रहे। थैंक यू भैया, बाय बाय। और हमारे चैनल के सब्सक्राइब करना भूलम। टेक केयर।